بسم الله الرحمن الرحيم من الشيطان الرجيم بسم الله الرحمن الرحيم الحمد لله رب العالمين الصلاة والسلام على نبينا محمد وعلى أهل بيته الطيبين الطاهرين المعصومين اللهم صل على محمد وعلى محمد ناظرین محترم عقائد السلسلات چا حاضر मय ہے मौज़ू दीन बारोचा तहक़ीक़ ऐं ज़रूरत हालीकी मां दीन बारोचा मुताला शुरु खन हु त यक सुवाल मै ज़हन चा मनाङें त आया दीन बारोचा तहक़ीक़ खन फ़चे ज़रूरी हेतिरे कोई दरील अस्ते जो मां राबुदीनी त दीन बारोचा तहक़ीक़ ऐं खने या हेतिरे को दलील नए अगरि दलील नए त बसि हवेकार फ़ाइदा न एशिया आहे ऐं इंसानु वरी वक़्त ज़ाया खनि आया हछं या न दीन बारोचा तहक़ीक़ खनि वास्ती आहे खोड़ दलील ज़िक्र बि थियो ऐं इंसानु मुताबिक़ तहक़ीक़ ख़तु ऐं दीन हक़ीक़त बुरी पुजी। नी मां बयसरु अॻा वधी न त हवे सुवाल मर्शियाग थो न बल्कि गुज़िश्ता ऐं क़दीम ज़माना शिके थो हवे सुवाल पेश मिला त ऐं बुज़ुर्गाने ज़हन जा हवे सुवाल रहा त दीन बारोचा फछे इंसानु तहक़ीक़ आहे ख़ु ऐं हशिय सुवाल जवाब जा उलमा मुख़्तलिफ़ दलील ज़िक्र खयो ऐं मुख़्तलिफ़ दलाल वधी पेश खों अथसि त दीन बारोचा तहक़ीक़ ज़रूरी मां फ़क़ति अगरि अक़ली लिहाज़ु सराई गंदूं त दलील काफ़ी सारो बुज़ुर्गाना ज़िकिर ذکر ऐं इंसानु ऐं अक़ल इंसान सरा लाज़िम खन इएं त इंसानु वधी ज़िंदगीअ जे छिए हिसा दीन बारोचा तहक़ीक़ ऐं जुस्तू जाम गुज़ारी ऐं सही एतादाम सही एतकादामुरी दस्तख़त इंसान निगामा ख में बेसा वधीनूं त बसि असले दीन ऐं शनाख़्त इंसानु वास्ति आहे ज़रूरी आहे ऐं सही एतादात हासिलु खनि इंसानु वास्ती आहे तमामु ज़रूरी आहे ऐं हवे शइ मुसलमान जेको बि गिरोह अस्तो हवाए जा हवे शइ मोरे दे इतफ़ाक़िद दीन तहक़ीक़ सही लेकिन हवे तहक़ीक़ ऐं वसीला छीने छे ज़रिया तहक़ीक़ इंसानु ख़तु हवा ई जा گروہ गिरोह चा फ़िरका चा खमड़ो دو दो गिरह खमड़ो मां इख़्तिलाफ़ु बयानु कनु यक इमामिया गिरोह ऐं दुहीं मोतज़िल ऐं गिरोहै हमां फ़र्मी था त दीन जा तहक़ीक़ खन लाइ अफ़ज़ारे हवा इंसान वधी अक़ले यानी इंसानु वधी अक़ुलु ज़रिया तहक़ीक़ ऐं जुस्तुआ खनो दीन तियां हक़ीक़ी दीन ऐं सही दीन तियां मिना पुॼो सघनि हशिया मुक़ाबला चा यख दुहीं आशारा गिरोह हवा हा गुस्ा त दीन जा जेको तहक़ीक़ खन अबज़ार ऐं वसीलाऐ हवा आयात ऐं रिवायातूं निमगितूं त इमामिया ऐं मुतज़िला जेको नज़रिया अदा हवा नज़रिया आम اے فقط مسلمان گرا خاص نہ بلکہ دہی فرقہ بھی بدی عقل ذریعہ دین باروچہ تحقیق اے جس جو کھنو سو دین اے حقیقتیاں پجو سوں پچے جو مسلمان گروہ کے علاوہ جو جکو گروہ اللہ سے ذات اسلام یا آیات اے روایات اور نموں تو ہم واسطیہ दुहीं वसीला अलाह साईं करारदा हवा ही अक़लु जेको अक़ल ज़रिया तहक़ीक़ ऐं जुस्तुया खनो दीन तीअं मनाउ पुॼो सघूं नीमा वधीक सिलसिलाए मोहिड़ी दलील अक़ली दलीले जा मोहिड़ी दलील मां ज़िकिर खनि हवा दलील इंसान ऐं फ़ाइदा ऐं नुक़सान ऐं दीन अॻो छिक तर राब्ता आहे हाणे इंसान दीन تحقیقہ شروع گے تو, تو انسان اور سمجھ میں تو انسان وادھار چتر مزے نقصانہ بچینو سگھا گے یکھے ماں مثال ارض کھنوں ہاں مثالار کے یکھ معقول گو معقول ہے تشبیح ہے محسوس ذریعہ محسوس آ گو تشبیہ دو یک بزرگان مثالہ سمجھی نو یک مسافر مثالہ گروں ماں ہما مسافر ہنے کہ یک चौक सर मिनो पुजगे हवा कुड़े मुख़्तलिफ़ क़िबलो रस्ता दरखूं नी तमामु मर्दम हाणे मुसाफ़िर वारो ॿुधिनो त ए चौक ए रस्ता सराचो ओशितो थई वास्ती आहे तमामु मज़े नुक़सानु ऐं ज़र लेकिन अगरि थो ए छारे रस्ता शइ तहक़ीक़ ऐं जुस्तुजू आॻो यक भलाए ऐं रस्ता इंतिख खनाए रवाए त ज़िंदगीअ ख़तरा दीर नी इंसानु गिने त यख जॻह सरा ओश्ती वास्तिया नुक़सानु दे ऐं हछो बग़ैर तहक़ीक़ है कंहिं रस्ता गिरो रोगा सफ़र आगाज़ा खनॻे त हवा बि इंसानु वास्तिया नुक़सानु ऐं ज़र जे सबबु बीहो सघे निहाईदा इंसान अक़ुलु हुकुम खन नी बग़ैर कंहिं तहक़ीक़ ऐं जुस्तजुआ कोई बि रस्ता गिर न बरो बल्कि ओशति ऐं जुस्तजुआ खनि मर्दुमाशे फुरसा खनि ایک ایترے رستہ انتخابات کن جو کو ہر خطرہ خالی بھی طرح صحیح و سلامت وزی منظر مقصودیاں بری جنی ہو ایک عام زندگی ہے مثال ہے ماں کے دین چا مناؤں دینا مناؤ گند ہو تو دین ایک جو کو انسان ہے زندگی اے آخرت واسطیہ سعدت سبب بھی, بھی ہو سکے ثقافت بد بدبخت یا سبب بھی, بھی ہو سکے ہوے مثال تطبیق دے دیو مناؤ دین سرا تو انسان اعتراف اعترفام مختلف قسم ہے کے گروہاں گندگے مختلف قسم ہے کے افراد گندگے جو کو ہر فرد آئیر وزی طرف آئے ودی دین لو داو تن تو نہیں آیا انسان بغیر تحقیق ہے جستجو ہے کوئی گروہ کو انتخاب خط کے فرکار یا دین انتخاب خط ہمانی بروی تو ہوئے ہے انسان ہے زندگی آخرت واسطیہ نقصان ہے سبب بڑجیں تو بس انسان ہنے کے عام زندگی عام بغیر تحقیق کے کہیں بھی رستار انتخاب نہ کھنو گئے تو دین جڑو نازک شے جو کو انسان ہے آخرت واسطیہ آ یک آخر بہترین وسیلہ بہشت بحث نعمات ہو بیہو گئے ہمیں یہ انسان چتری آ بغیر کحقیق جست جو ہے جس تجوہ انتخاب قتم हशी अहमद वधीक واضح एकु मिसाल مثال چا त यक इंसानु انسان ज़िंदगीअ त हवे ज़िंदगी इंसान तमामु تمام चा چا فقط चक्र अलाह साईं हवे ज़िंदगी आई हींअर अता खनिंग नी اگر खसे فرد مثلا तेज़ ड्राइविंगा ख़त ऐं बुरी ایسٹا خط ہے خدا نخواستہ ہمیں ہی چاہ ہمائی فوت بھی بریت تو ہوے ہختر بھی کوششہ خط تھا دوبارہ وزی زندگی حاصل نہ کھنو سکیں یعنی ہو نعمت اشیار یک چکرہ ملا ہے اگر ہشی حفاظت آ تو توے آئشی نعمت ضائبی دوبارہ ہشی حاصل بھی کہیں کوئی بھی انسان واستی یا مرحلہ یا چانس نہیں تو بس ہوے جنی زندگی انسان رک یک مل گیں تو انسان دین انتخاب چا بھی تمام باز کوشش وزی تحقیق این ذہنی عمل لاگو ہما دین بری انتخاب کھت ہچوئی میں دو ہی مثال جوکو دلیل میں دو ہی دین تحقیق بارا چ میرا آمادہ خنگے ہما ہیں انسان ہے معلومات بارا چا آگاہی بارا بروچا عشق این जेको दीन ऐं बुनियादी सवालातो हवाए बारोचा आगाही हासिलु खनि मां ॿियऊं वरी दुहीं दलील तरफ़ां जेको इंसान ऐं इश्क ऐं आगाही घुरा इल्मु हासिलु खनि घुरा ऐं जेको दीन ऐं बुनियादी तरीन सवाल हवाहिचा आगाही हासिलु खनि बुज़ुर्गान इस्लामी दानेश्वर फ़र्मीनो त इंसान जा ज़ाती तौरु फितरी طور हवे ग़रीज़ा موجود हुए त انسان हक़ीक़त कश खन वास्ती आहे حاصل हान हासिलु खन वास्ती आहे कोशिश ऐं तलाश आहे खने इंसान अगरि चए हवे हवे हक़ीक़त पहाड़े जा आसमान या दरियानी कुंड कुंड जा पचे लिखजे अञी इंसानु कोशिशा खन इहे हवातीअ बुरी पुॼी हवे हक़ीक़तारु हासिलु ऐं वरी आम ज़िंदगीअ जा मां इंसान हींदुमि त इंसान हज़ारे हेतिरे शइ वार हासिलु खने जेको नामालूमो मजहूल हो लेकिन इंसानु वरी कोशिशि तलाश ज़रिया हवा तियारो पुॼंगे ऐं हवाहार हासिलु खने लेकिन इंसानु गर्द बि बसि न खन बल्कि कोशिशि खने त अञा हर शइ इज़ाफ़ा बि हवा इंसानु जेको ہوے جو کو فطری حصے انسان ہے ہوئے دین باروچہ بھی استے ہی فطری عمل ذریعہ انسان رو دین چا بھی تحقیق جستجو ہیں نیوہ مناؤں اسلام ہے بنیادی ترین جو کو سوالوں اہم ہے مہم سوالوں ہاں انسان ذہن چا چھتریہ مناؤں انسان ہان کے تنہائیم سوچ گئے دین باروچہ تو ہو ذہن چا مختلف سوال مناؤں مختلف طریقہ کو انسان ہما سوال حاصل بیگوں مثلا انسان دو سوچے گئے تو انسان بخوشے آختہ انسان کمات طرف روگییں اے جہان اے خالق آئے مالک کئے نئی آیا خالق مالک بھی استنی یا نئی اگر اگر جہان جہانار پیدا کھنا والوں کھسے استے تو ہاں یہ صفت چین چتریں صفات آنگو یاد کھنو آیا اے جہان علاوہ دُہ جہان بھی استے آخرت بھی استے اگر آخرت استے تو دنیا آخرت بزیچہ رابطہ چھینے ہوئے مہم ترین اے بنیادی ترین سوالوں جو کو انسان ہے ذہن چاہ دین بارو باروچہ بنا ہو ہے کہ انبیانی زندگی ہے مطالعہ کھنو तुमारा सम्झि में नगे त अंबिया आख़्तो हवे मुद्दा पेश कंदा त हवे सवालानी बहितरीन ऐं मुदलिल जवाबु जेको असां हवा मयागो ऐं मा ई जवाब आहे इन्सनार दियो सघूं लेकिन मां हले की हाणे की अंबियार गंदो त अंबियां बि मुख़्तलिफ़ दी दीन मुख़्तलिफ़ शरीयत ऐं मुख़्तलिफ़ नज़रात आॻो आख़ो नि आया इंसान हछो ई कंहिं दीनार इंतिखाब खनो सघें बग़ैर कंहिं शरी, शरीरु तहक़ीक़ कंहिं शरीर तांगो मुतसिर बीहो सघे त हथु वॾे इंसानु ऐं अक़लु जवाबु ॾिगे त न अथव तहक़ीक़ो हैतिरे दीन आहे इंतिखाबु खनि जेको थी दुनिया ऐं आख़िर ताम स आदत ऐं सबबि बणिजी सघे महीना दुहीदर्स वधी इख़्तिसाम सां इख़्तसाम सर पुॼंगे عقلی دلالنگو دوبارہ حاضر بھی ہوں جیستی میرا جزا دے والسلام علیکم ورحمۃ اللہ وبرکاتہ